अच्छा, ये बताई पहला हाली रहुआ कब मंच पर गईनी और ये कितना मेहनताना मिला? पहला हाली मंच पर हम तो हावड़ा कोलकाता में रहते रहे। अच्छा 151 रुपया विदाई मिलल, एगो धोती मिलल। अच्छा ई बाजे अच्छा स्टेज रहे, 10 गो लोग नाम जानल, और वही नाम के बदौलत कुछ तो कोलकाता में तो हर राज्य हर जिला के लोग हाँ हाँ रहेला, हाँ। हमरा के लोग जानल, तबे ख्याति कुछ मिलल। अच्छा, सोशल मीडिया के तरह हुआ एकरी बड़ा बखूबी जानत हो पहले के अपेक्षा माने आदमी के प्रसिद्धि करे में एकर वो कितना योगदान मानता नहीं सोशल मीडिया के? आजकल सोशल मीडिया ही सब कुछ देन। सब कुछ सोशल हाँ, मीडिया पर। सब सोशल मीडिया पर जे बा, सोशल मीडिया बढ़ा दी, सोशल मीडिया घटा दी। हमनी के वो घड़ी सोशल मीडिया ना रहे, गांव गवई में गौनई गाई जा, गांव में गवनी जा, जिला में गवनी जा, तब अंतरराज्य में गईल आदमी, तो घड़ी सोशल मीडिया ना रहे। अच्छा, सबके अपना पसंदीदा गायक के बारे में कुछ न कुछ जानल चाहेला, तो कुछ लोग ये जानल चाहेला कि कमलबास कुंवर जी कितना तक ले पढ़ाई लिखाई के लिए बनी? 11वीं घड़ी 11वीं मैट्रिक तक रहे। हाँ, पढ़ाई के लिए बनी। अच्छा, हर एक इंसान के परिवार मायने रखेला जीवन में, तो कमलबास कुंवर जी के अगर कहल जाओ कि परिवार मतलब का, तो वहाँ के का कहब? हमारा परिवार में हम 2 भाई, 4 बहन, 4 गो भतीजा, 3 गो बेटा, 2 गो लड़की। जी सब भतीजा है, घर एगो भतीजा के है, सब लोग सरकारी नौकरी में रहे, लोग फौज में, अपन अपन घर बना के अपन बाल लगा, बबुआ अपन लड़का लो बालो लोग के हम 3 ठे मकान बना दे। जी जी ये मरणोपरांत अगर अलगो हो तो 3 गो घर बा। जी जी। अच्छा, कभी कोनो श्रोता तो सबके होला, स्त्री पुरुष सबके हो, तो कोनो महिला श्रोता से कोनो प्रतिक्रिया मिलल बा आज तक लगे हाँ जी रुआ बड़ा अच्छा गावे नहीं, रुआ के सुने के मन करला? हमार तो आज तक केहू बुराई कैले नहीं है, महिला श्रोता होकर चाहे पुरुष होकर, सब केहू सराहना ही करेला जी कि कमलबास जी राउर गीत सुनी ले जाए यूट्यूब पर, बहुत सुनी ले जाए, अच्छा लगेला, बूढ़ लोग, बुजुर्ग लोग, नौजवान लोग। यह तो हम राम विवाह के कमजोर ब्यास। अच्छा महिला लोग जन गीत गावेला, अच्छा राम विवाह में जन घर गीत ना गावेले, अच्छा अच्छा हाँ उ कुल गीत हम नहीं गा सकत, तनु गवले बानी, एकर कमजोर बानी। एकर कमजोरी बा। अच्छा, जितना युवा भोजपुरी नवही गावे वाला लोग बा, उन लखती कोनो सलाह बा का? देखिए, भोजपुरी में कोनो अश्लील गीत ना हो। अच्छा, भोजपुरी के संस्कृति में ही अश्लीलता बा। हमनी के खातो खा कुकुर का नाम मारल जाला, खाते खा हमनी के माई बहन लोग माड़ो में तिलक में गाड़ी देला लो, गाड़ी दिया पैसा भी लेला लो। परंपरा हमनी के केहू कहता कि भोजपुरी में बड़ा अश्लील बा। भोजपुरी दुमानिया भाषा है, जिनकी रही भावना जैसी प्रभु मूरत देखी तीन तैसी, यह बात। अच्छा, दूसर कलाकार लोग जे आज के समय में भोजपुरी में अभद्रता अश्लीलता के परोसता, ओकरा पर कुछ कहम? देखिए, अभद्रता परोसता लोग ख्याति मिलता उसे। अच्छा। ख्याति मिले के कारण देखिए जकर व्यू बढ़ी, ग्राहक बढ़ी हन, तो उहे नु गीत गाई। भजन अनूप जोलोटा, पंकज दास, लखबीर सिंह जी, हंसराज जी गावेलन, तो हिंदी में गावेलन। अब भोजपुरी में भजन गावे वाला के महत्व बड़ा कम हो गई बा। कहीं रोडों पर खड़ा हुए तुमका कहीं देखे ना आए। अब भोजपुरी में जे भी अश्लील गावता है, फिल्म के ख्याति मिलता, स्टार बन जाता है। तो यही से माने मानल जा सकेला कि भोजपुरी में अश्लील सुने वाला ज्यादा बाड़े, बहुत ज्यादा मिलता। एकर मतलब कि भोजपुरी में अश्लील सुने वाला 90%। हाँ। अच्छा, ये बताइए कबो संगीत स्कूल खोले के सोचले बनी का कि मने एगो हम ऐसा स्कूल खुलती जवना से कि भोजपुरी के आगे बढ़ावल जाओ और ये लड़का सीख? कभी हम स्कूल खोले के सोचले नहीं की। अच्छा, हमारे स्कूल ही है। अच्छा, गाँव नहीं गाई ले रो चैनल पर रिकॉर्ड होला। अच्छा,
जितना हमार शिष्य बड़े प्रमोद भैलन, हम्म, गोलू राजा, गोलू गोल्ड, हम्म, आलम राज, हम्म, ई रमान नारदी विधा के बूढ़ा व्यास, मिंटू हिटलर, हम्म, जे भी गाय, गोलू हलचल, ये सब हमार सुनिए सुन के गावेला। अच्छा, हम स्कूल में वो लोग के माने शिक्षा, और शिष्य ही हम लोग। हाँ नामी बालू। अच्छा अच्छा, कबो लागल कि अरे भाई 30-40 साल गावत हो गइल, अब रह दिया, अब छोड़ल जाओ? हमेशा प्रयास करिले, हाँ, 3-4 बार जिला परिषद के उम्मीदवार लड़ा नहीं, हम्म, जीता नहीं, चाहे प्रयास करिले, हम्म। बाकी लोग ना छोड़े। लेकिन श्रोता ऐसा का बाड़े की छोड़े के चाहबे ना ना। करे।